जब हम आइल बनी तो गम कहे न हो। 5 मिनट तनी वही पर अरे कहानी कहानी अरे कहानी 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 मालवा उनका नचनिया के करे के पहिर बाबा के साधु बाबा आइयो के डल रहनी माला ना डल ठीक कोई नहीं हां ठीक कोई नहीं हां खोजती है पागल ही है कीरी कटता ठीक कोई नहीं रहा कि ये कहानी हे कहानी झिम तो तनी ध्यान देकर सुनना यह नचनिया है नची है ग्रिंग ग्रिंग झाल बजे छक्कन बाबा एकदम झिरिंग झिरिंग खयन फिरिंग फिरिंग खाता रह ओए बरा ए मर्द 1 बजे वाले कौआ गुह ना खाता है हम हक कहते तो ना खइते तू मने लेवल में बोलता रह कोनो दिक्कत अद हक कहते तू कहता तू ही ना उन्हें खाओ कोई हैं कौन कहानी अरे ये हम बताई ले ज्ञानी कहानी तब तनी ध्यान देकर सुनना राजकुमार उर्फ मास सब साउथ के नाम बुझाता हाँ कौन नागार्जुन के कोनो फिल्म हो में मास नाम बा में राजदीप भैया 500 रुपया पुरस्कार भेजले बानी भारतीय जीवन बीमा निगम श्री सत्य प्रकाश सिंह जी अभिकर्ता आशीर्वाद भेजले बानी केने बानी वहां के अरे पैसा काहे के भेजाव तनी हां एगो एलआईसी ना खोल दी पहिल का किस्त दे दे बाकी हम भर लेम हां एगो राजदीप भैया गलती ना एगो भर दे बाकी हमके भर लेब जा लॉय से अनिश मौर्य उर्फ टाइगर जी जिला अध्यक्ष आरएलजेडी युवा नेता बानी पुरस्कार दिल बानी और वह पहिल का दिन बानी कि लॉय से बोले के नेता हमारा जिला में लोग 10 रुपया दे के हां आ कहला ब्याह तन जोर से बोली तन हां 3 हाली बोली हां ओई से होला कि अब रहे दिया खनवास मुने गावल जाए हमारे कौन कहानी बुद्ध जी के जन्म गौले हाँ 7वां दिन माई के मृत्यु हो गई मुन्ना भैया बनी हमारा बीडीसी जगदीशपुर 500 रुपया पुरस्कार भेजले बनी भैया के अपना स्वागत करनी है पांचे हो कि धीरे धीरे बबुआ से याद हो खलबल धीरे धीरे बबुआ से याद हो खलबल सयान हो बाबूजी के लागल जवान हो लगल कुछ दिन बीतल जाना घरी सिद्धार्थ नाम रहे बुद्ध जी के वो घड़ी के बात है जंगल में गई रहे आज जंगल में गईले तो घायल हंस उनका मिला
देखले कि तीर लागल बा हंसुआ के उठा के हाँ तीर निकाल दिहले हाँ मलहम पट्टी क के हाँ आ तब तक कोने से सिद्धार्थ जी के चचेरा भाई रहले जेकर देवदत्त नाम रहे हाँ ओने से दौड़ लाइल बल कहल ए भैया ए हंस छोड़ो छोड़ा एक पकड़ कि जनी छुआ हमार हो शिकार हंस मत छुआ भैया कि जनी छुआ हमार हो शिकार खबरदार ऐसी बात न भैया छुआ हमार हो शिकार खबरदार रोशन कुशवाहा उर्फ हीरो जी पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखा हाँ कि ये पर हम हीरा पंती रमा अरे चलो वाला बानी ये हंस का मार के अरे गिरो वाला बानी ते पर बातें हमार हकदार हमारे हमारा शुभम डीजे के मलिकार हमारा शुभम भाई हाँ जितना सुंदर साउंड निकर बजेला हाँ उतना सुंदर इंसान भी हमें हाँ जी अब का जाने अब का हो लोग अब अपन फरियावत रही लो काहे कि हमार तू भाई हो आ इहो भाई हो हाँ तो हम केहू के तरफ से हालांकि गनई खत्म होई त रिश्ता हम फरियाद दिले हाँ हां जौन इनको लगबत तन हमरो लगबत हाँ काहे कि भाई हमें हाँ आ तू भाई हो तो देख लिए सब हाँ सिद्धार्थ कहले कि तारा के दे दी हाँ देवदत्त कहले कि हां हाँ ए पर हम तीर चलौले बनी हाँ। ए पर अधिकार हमार बा हाँ। सिद्धार्थ कहले कि ना ना तारा के त ना दे ना कह के का तीर लागो रहल हो हाँ। तीर हम निकलले बनी हाँ। मरहम पट्टी हम कइले बनी हाँ। त तारा के कैसे दे दी? हाँ देवदत्त गइले सिद्धार्थ जी के पिताजी हाँ सुधोधन जी लगे हाँ जाके कहले कि पिताजी पिताजी हंस पर तीर हम चलौले बनी हाँ आ सिद्धार्थ कहते कि हम ना दे हाँ बाबूजी रहले कहले के सिद्धार्थ दे काहे न ख दे दे तो कहले कि कैसे दे दी हाँ 5 पर साच रौरा बती या बताई साच रौरा बतिया बताई भैया प्रसंग पर पुरस्कार शुभम भाई तनी सा मेन के उठा दो प्रसंग पर पुरस्कार दे रहा बानी उपेंद्र भैया बानी जगदीशपुर के माध्यम से 1000 रुपया पुरस्कार देकर गए नारायण जी बना के रखा अनिश मौर्य उर्फ टाइगर जी जिला अध्यक्ष RLJD युवा नेता बानी पुरस्कार दिल बानी भगवान बना के रखा पिताजी साचे साचे रौला पतिया बताई साचे रौला पतिया बताई राजकुमार उर्फ मासा जी पुरस्कार दिल बानी नारायण जी बना के रख सिद्धार्थ जी कल की रौरे बताई हाँ क्या किलिंग करे के हक के दिल बा कि आकाश में उड़त चिड़ै के हाँ आई तीर मोड़ले बारे हाँ हम ओकरा के बचौले बानी तो रउआ बताई कि मारे वाला के हक भाई कि जान बचावे वाला के हक भाई
नदी आई पिताजी है अरे नदी आई पिताजी कहीं के होश नहीं कबहू दी आई पिताजी साचे साचे रौरा बतिया बताई जब भी बतिया कहले तो सिद्धार्थ जी के पिताजी के बतिया ही अच्छा लगा कहले कि ठीक कहता रहो मारे वाला से बेसी अधिकार जान बचावे वाला के बाद ई तो मरले बनी के अधिकार नहीं एक बाद सुधोधन जी का कहले कि 3 गो ऋतु के 3 गो महल बनल सिद्धार्थ जी के रहे खातिर शादी ब्याह हो गई यशोधरा जी से शादी करा दी हले लेकिन मन कहाँ लागता सिद्धार्थ जी के कुछ दिन बीतल जब 29 बरिस उम्र भई एगो लड़का भई रहे मात्र एगो लड़का राहुल एक दिन ऐसा ही सुतर रहले अनीश मौर्य उर्फ टाइगर जी जिला अध्यक्ष RLJD युवा नेता पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रखे सुतल रहले ये हमारा संतोष अच्छा छोटका सिंह छोटे लाल सिंह महतो उर्फ दवक सिंह जी पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रखे वाह वाह सुतले में 29 बरिस का आयु रहे मेहरारू आउ एगो लड़का छोड़ के मोह माया छोड़ के चल दी हले तो मोह माया छोड़ के चलले अरे घरवा तू उआरवा माया छोड़ के चलले घरवा तू उआरवा घर में नारी दिल बिसारी घर में नारी दिल बिसारी अरे लइका बेचारवा घर में नारी दिल बिसारी लइका बेचारवा मोह माया छोड़ के चलले ज्ञान के खोज में सिद्धार्थ जी चल दी है लेकिन समय 40 मिनट के नहीं बा तब यही जे विराम हम लगाई कथा गइल वन में आ सोची अपना मन में चिटकुला बहुत घटिया किस्म के चिटकुला कहला पुरान जमाना आ पुरान चिटकुला कहला मैं सुन देखो अब हमरा मन पड़ल कह दे 1 महीना पहले एगो जंगिया किनले रहले माचो कंपनी के माचो कंपनी ना रहे हो वो कौन ना एगो बहनचो कंपनी आइल बूढ़ा बहन चो कंपनी हां सावधानी से बोलहु के बा एमे दो नहीं खे लगा ना दो लगेबो त गाड़ी होई बहनचो कंपनी के जंगिया किनले 2 दिन पहिरले खींच के पसार देले प्रोग्राम में जाए के बेरा सोचले कि फिर जंगिया पहन के जाए जब जंगिया उतरले तो देखो तरीके का साइजे छोट हो गइल बा हां सिकुड़ गइल बा गइल बा अब जवना के दुकानवा पर किनले रहले जंगिया ले जाकर के मुंह पकड़ा अरे मुनी लाला ए कैसन जंगिया देले बा दुकान वाला कहे का भाई पूछता रहा दुकान वाला कहे तो तू ही नु कहला कि बहनचो कंपनी के चाहिए तो देले बनी चुप चुप ए कैसन जंगिया देले बा 2 दिन पहिरनी फीचनी पसरनी एक साइज छोट हो गए दुकान वाला कहले कि काउना सरफ में फीस देला कहले कि एरियल अच्छा बुरा जी एरियल में फीचले त सुनी ना दुकान वाला कहले कि देखी ना ब्याह जी जावना सरफवा में जंगियावा फीचले बने वही सरफवा में
का जने मोइल काट के फिटिंग बैठा देबो दोनों न्यू मिल धली चुटकीला मिल न्यू धली चुटकीला का जने मोइल काट के फेर में फिटिंग बैठा दे याद कर लो ये कुल याद का कनी सब YouTube पर पाटल बा सब जानत है एकर जवाबो जानत है हां अभियंता जी देवे ला कहिए कहबे कर हां यही सब छोड़ दे तनी के कही हां दुताला वाला कहिए इस गमे केन होई खबे कर प्यार मोहब्बत मोहब्बत तारा नचनिया के रोहू न के आवा राजदीप भैया रोवत ये तो बुझाते कि फराड ही हो बुझाता कि रहर में रोवती है साफ फराड ऐसा रोवती है हां अव्वल दर्जा का फर्क हैं लेडीज कैसे रोवे ले ई देखो ओकर ढोंग होके के छै हां कोनो लड़की ही ई सिपाही चाचा हां रोज आवती है तो हंसत आवती है आज का जने का भइल बा रुअते आवती ए तो तोनी के काहे वियोग में बारस अरे आड़ी आड़ी ला बूढ़ा आड़ी ला मिठवा के संग खा जाई हो आड़ी आड़ी थामा बूढ़ा तले आड़ी